रात को वठी रहल तव्हांजे जलसे जे लाइ छोकी अॼो की तारीख़ 2 बजे बयान आहे रते दरे जे भरिसां वॾा गोपाग मन रते दरे को अञा 15 किलोमीटर अॻिते पर मौलाना कारी अब्दुल शकूर साहब जो इसरार हो त डायरी साहिबान चवंदा सैयद हर हाल में अचे तव्हांजो बि इंतिहाई मशहूर आहे जो आले रसूल जे वक़्त जो क़दुरु कंदे तव्हां मूंखे जल्दी वारो ॾिनो अलाह कंदो तव्हांजो जलसो कामयाबु थींदो असांजो बचपन जो साथी सिंध जो सुरीलो आवाज़ सिंध ऐं बलोचिस्तान जो नादखान फ़कीर हाकिम अली भुट्टो साहब उनजे बाबे जी भी तबियत सही न आहे दुआ घुरो त अल्लाह ताला शफ़ाए कामिल आजिल ॾेस फ़कीर साईं जो हुकुम हो त शाह साहब मां अवल महफ़िल मचायां पर चूंकि मुंहिंजी बि मजबूरी आहे न त फ़कीर जे लाइ त मां कलाक जा कलाक बि इंतज़ारु कंदो आहियां अल्लाह कंदो इंशाअल्लाह हाकिम अली साहब भी पहुता उहे भी तव्हांजी महफ़िल खे गरमाईंदा मां हिन नात ख़ाननि जे लाइ आलिमनि जे लाइ जमात गॾायां इंशाअल्लाह ही डायरी साहिबान जो जलसो अल्लाह जी बारगाह में अल्लाह कंदो कामयाब थींदो ऐं क़यामत ॾींहुं ही जलसो असांजे लाइ शफ़ाअत जो ज़रियो थींदो बोलो ताबा सां जो आमीन अवल तारीफ़ उनजी जय जोड़ोगी जहान नवाज़े नेमत नसा पोई कई किरोड़े एहसान अशरफुल मखलूकात चई वे तर वधाए मानो सचो जो सुबहान फबि आई आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान सारी रात जागी जिन याद कयो सुबहान अब असां बेपीरा न आहियूं पीरनि वारा असांजी जमात मुर्शिदनि जी जमात आहे तॾहिं त पंहिंजे वाइज़ में पीरनि जो कलाम भी पढ़ूं था रब जो क़ुरान भी पढ़ूं था सारी रात जागी जिन याद कयो सुबहान आशिक़ अब्दुल लतीफ़ चवे तन जी मिटीअ बि लधो मान जिनरी जायो अल्लाह तो नचे तन के ओ जेकी अल्लाह अल्लाह कन से दुखिया की नरन न लालच का दुनिया जी न को ब्योई था घुरने से सदाई खुश रहन जिनरी जायो पंहिंजे रब के सरदार जी सदके सभिनी के मान मिलियो आ महबूब मिठे जे ख़ातिर ही कुरान मिलियो आ ज़ियारत के कुरान जी अल्लाह ताके कब्र क़यामत में न कुरान जी शफ़ाअत दी ओए लाउड भी सोण वाला ते शिकायत ते दुआ कंदो वञे सरदार जे सदके सभिनी के मान मिलियो आ महबूब मिठे जे ख़ातिर ही कुरान मिलियो आ सलवात अदा पढ़ त वयल भाग मरे तो ईसा मूसा नूह नबी रोवंदा पिया अरबी दे हलो मुझ मिठा उते चवंदा पिया जानब यार अरबी कजे ॿिया यार कबा काॾे प्यार मिले जे पुनल जो त ॿिया प्यार कबा काॾे सरदार अरबीअ जे हूंदे हिते हथरा दू सरदार कबा काॾे बाबा असांजो सरदार मदीने वारो साईं सचो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सरदार अरबीअ जे हूंदे हिते हथरा दू सरदार कबा काॾे हिकिड़ो ई गुलगंज वा त ॿिया हार कबा काॾे काफ किताब न खोली दो क़यामत ॾींहुं रब करीम ॿिया सभु माण्हू सुठा पर मुंह में हर हिकु अज़ीम आदम नूह नबी न कम ईंदो जिते हज़रत इब्राहीम सभिनी खे उते छॾे ॾींदो उते केरु कंदो तस्लीम चए थो जंहिंजे इस्म में आ अव्वल मीम सो मुहम्मद वजी माड़ कंदो अल्हम्दुलिल्लाह अॼु 13 जनवरी सन 2022 ख़मीस जे ॾियारे गोठ हाजी मोहम्मद डायरी में हाल के दौड़ ज़िले नवाबशाह में हज़रत मौलाना साईं कारी अब्दुल शकूर साहब जन जे वास्ते सां अवां जुमला जमात जी सिक भरी दावत ते खानपुर शिकारपुर